ग्रेट हरियाणा न्यूज देखण आले सारे दर्शकां नै संजय धुवल चैनल की राम राम भाई। हाल फिलहाल आपां हांसी मौजूद हां, हांसी हुकमचंद पार्क के अंदर मौजूद हां। आज फिर आपके सामने एक फैमिली मुद्दा है, जो सोचोगे आप तम यार फैमिली मुद्दा यार, सारी यानी हरियाणा में इसा के बढ़ रहा है कि हरियाणा में सबकी एमएलए नाश की राही पर चल रहा है। नाश की राही पर चलाणिये भाई आपां हां, और कोई कोनी भाई। तमनै बेरा है भई परिवारां में आजकल सहमति तो बणदी कोनी। शुरू में तो किमे और रूप होवै है और कुछ टाइम बीतणे बाद रूप बदल जे है। इसा ही मामला अपणा गेल्या है। यो भाई पेटवाड़ तै है और इस भाई नै पूछांगे, पेटवाड़ हिसार जिला गाम है, और इस भाई नै पूछांगे भाई मामला के है, आज इन्हें मीडिया का सहारा क्यों लेणा पड़्या। साथ में बैठी इनकी मिसिज, इनतै ही पूछांगे और सारी बात तब शुरुआत करांगे। और तमनै मुद्दा आखिर तक बणे रहियो, सारा मुद्दा समझणा है तो पहली ये वीडियो है चैनल पर। ले भाई, पहला तो राम राम कर दे भाई। राम राम भाई। के नाम है भाई तेरा? विजेंद्र नाम है। विजेंद्र नाम है? हाँ। अच्छा। राम राम बे। राम राम भाई। के नाम है? पूजा। पूजा। अच्छा भाई, तम आज आड़ै है नी सोशल मीडिया पे वीडियो बणाओ हो, तमनै आज आड़ै वीडियो बणवाण खातर क्यां तै आणा पड़्या भाई? मन्नै न्यू आणा पड़ा जी, शुरू में तो जी मैंने लव मैरिज करी, उस टाइम तो मेरे सास ससुराल वालों ने जी शुरू में आए, मेरे घर पर आए जी, वो कम से कम 20-25 आदमी आए थे जी। सगाई वाला जो रस्म ना वो करके भी गए, फिर हम भी बुला लिए थे जी, हम भी गए जी। म्हारे जाणे के बाद में बोले, ठीक सै अपणा आण जाण कर ल्यांगे। तो आण जाण तो के करे थे जी, वही बात है जी, कन्यादान ले लिया उननै, वो हांसी साइन करवाए, म्हारे फोटो खींच लेगे दोनुआं के। और उड़ै तै जी कन्यादान लेके ना, ईब जी इसकी जात भी नहीं पूछते है। और रही बात या जी, ये बीमार हो जे है जी, मैं इसनै मैं संभालूंगा कि जी मैं काम करूँगा, दिहाड़ी मजदूरी करणे आदमी है जी मैं। और मेरा साला है जी, सारी कार्रवाई वो करे है जी, वो ना तो वो आण देंदा। और ईब न्यू कहवै जी, मेरे तो एक ए बेबे है जी। या तो मार दी जी, इसके फोटो भी जला दिए थे जी, 5-4 दिन पहले की बात है जी। और जो मेरी सिस्टर ब्याह रखी बिचपड़ी, ओड़ै वो ब्याह रखा है जी। तो उसने जी फोटो जला दिए जी। ये बात है जी, इसके लिए हम तो न्यू कहणा चाहवां जी, हाथ जोड़ के, हमनै कुछ नहीं चाहता जी, कि इसकी भाण कान तो संभाल ले जी, इसनै तो संभाल सके जी। तो मैं आपनै बताणा चाहूँ मामला के है, इस भाई नै सारा समझा दिया और तम समझो कोन्या क्यों इसमें थोड़ा डीपली जाणा पड़ा, मैं आपनै समझाणा चाहूँ। यो भाई है पेटवाड़ का, और गुड्डी तू कुणसे गाम की है? मिर्चपुर। मिर्चपुर जींद? हाँ जी। मिर्चपुर जींद, यो पेटवाड़ हिसार। भाई, इन दोनों की थी लव मैरिज, और लव मैरिज थी चंडीगढ़। चंडीगढ़ कोर्ट में करी थी भाई। हाँ जी। तो चंडीगढ़ कोर्ट में करी थी, लव मैरिज थी भाई। उस टाइम पर घर के खिलाफ थे इनके? हाँ जी, जमा सही आण जाण। ना, उस टाइम जब करी, जब तो खिलाफ थे। खिलाफ थे जी। उस टाइम खिलाफ थे, पर कुछ टाइम बाद भाई इनका दोबारा आण जाण हो गया। जो वो अपणे हरियाणा के अंदर जो आपां देखां, जो जमाई कह द्यां, बटेऊ कह द्यां, बस जो रीति रिवाज है, वो सारे रीति रिवाज करे थे भाई। जो एक अरेंज मैरिज में होवै है, न्यू बात है भाई। हाँ। अरेंज मैरिज में जो रिवाज हो, वो सारे रिवाज करे जाए हैं। मतलब दामाद मान्या जाए है, बटेऊ मान्या जाए भाई। फिर कुछ टाइम बाद मतलब जो इनके कागज कार्रवाई हो, उन कागज कार्रवाई में भी जो अपणे हरियाणा में जो एक कन्यादान है ना, जो कन्यादान लेते हैं, जो सरकार ने एक स्कीम चला रखी है, उस स्कीम के थ्रू जो कन्यादान है वो भी लिया जावे। ले ले हैं भाई मैं? हाँ, ले हैं। कन्यादान ले ले हैं। तो फिर मतलब मामले में फिर बदलाव आवा है। बदलाव यो आवा है कि भाई ये न्यू कहवैं हैं, उस टाइम तो मामला लव मैरिज करी जब तो ये थे खिलाफ, फिर कागज तैयार करवा लिए बटेऊ के दामाद के सारे नाते निभाणे के बाद फिर मतलब उनके अंदर बदलाव आया जे है। बदलाव के आया, इब इन आगे या पूछांगे, इब तू ए बता बे, के बदलाव आ गया इब? इब ना तो मेरे धोरै आण दे जी, इसा काम करे क्यां रू ना चानू बेरा था भाई, मेरे गेल न्यू न्यू पहला भाई मेरा थोड़ा घणा दर्द सा आया करदा जी। इब जिस तरह जी मैं किसा काम करके मैं गैस धोरै भी नहीं बैठ सकती। इब इसा काम है जी, जितने भी कमावे जी, इसके घर क्यां तै भी खिलाफ होगा जी, मन्नै सारे दिखावे। इब इसा काम है जी, जड़ै भी मेरी, ओ जड़ै भी दिखाऊं नी जी, मैं तीनों, डॉक्टर भाई इसका ज्यादा मर्ज बैठ रही है। इब मैं कुछ भी नहीं चाहती, बस मैं न्यू कहूँ भाई घर के भाई मेरे आण जाण कर लो, और मन्नै कुछ नहीं चाहता थारे पै। इब मेरा काका था जी, न्यू बोल्या भाई, इब हम आण जाण कर लेंगे, तो बोल्या आगे बोल्या, ये पूछ लेंगे तेरी जात। इब खुद मरता हूँ और मेरी जात कोन पूछते, इब मैं ना मेरे भाई पूछते। इब मेरा यो बताओ जी, मैं इब के करूँ, मेरा 18 साल की का भी ले लिया। इब मन्नै न्यू बता दो जी, मेरा किस तरह आण जाण करेंगे इब वो? मतलब न्यू है, इस बेबे का यो कहणा है भाई, इतनी मतलब क्याहें की भूख है, सिर्फ या न्यू कह भाई मेरे जो भाई है, जो इसका भाई है बेचारा, वो भी मैं ले आप या कहूँ जो बात सुणे तो भाई या बेबे न्यू चाहवै भाई इतनी चाहंदा कि मैं नंगा कर दे, ले माया न छाया कुछ नहीं चाहंदी भाई, या न्यू कह भाई मेरे गैल बोल पड़े, बस यही बात है। हाँ, बस मैंने भाई एक बेबे की मैं ले नंगा कर दे, फरियाद कह दे, मांग कह दे भाई, या न्यू कह है भाई मेरे गैल बोल पड़े, जो इसका भाई है, जो मनमुटाव वो दूर करके बोलना चाहवै है, या न्यू कह बेबे मेरे गैल बोल ले। अच्छा, तो फिर? और कुछ कोन चाहंदा, बस मन्ने तो बस मेरा घर सुथरी ढाल मेरे गैल आण जाण कर ले बस, मन्ने और किमे कोन चाहंदा जी, जिसा भी है मेरा भतेरा है, सब किमे मेरा ढूंढ में। बस जी, मन्ने और कुछ नहीं चाहंदा। कै साल हो गए आपकी मैरिज होए? मन्ने जी 8 साल हो गए जी। 8 साल हो गए। हाँ। तो कितने दिन तक वहाँ से मतलब आपकी बोलचाल रही थी? मेरी जी वो घणे दिन रही जी, वैसे ही होए, बस 3-4 साल होए जी मेरे बंद होए। मेरा बाप मरया पाछे जी फिर कोनी बोलदे जी वो। लगने मेरा बाप भाई ने या भी बात कही, बोले जे मेरी बेबे घरां बड़गी, पहला मेरा बाप जी गया नी, जब तो उसने न्यू नी कही कुछ नहीं करूंगा, और जे पीछे ही मैं गई नी, ये खुद आ गए जी। मेरी सास कै भी मार के गई जी वे। मेरी सास कै भी मार के, मेरी थी एक और उस माँ के जी ने बोले, बोले या म्हारै बड़नी नहीं चाहिए। ये मेरा न्यू बता, मेरा 18 साल की का फिर उन्हें क्यों लिया? जे पहला न्यू कह देंदे, भाई, ले बेबे 18 साल की के तेरे पकड़, और तू म्हारै ना बड़ी है, ना मतलब वो। ये मेरे ती कड़े कड़े दिखावैं, ना चाहनू बेरा था भाई, इसका थोड़ा घणा दिक्कत हो है। वो ना तो मेरी जात पूछदे, जड़े भी जाऊँ जी, मेरे ऐसा काम करे क्या, मैं कितनी आई भी नहीं हो कर सकती जी। ये मन्ने कुछ नहीं चाहंदा जी, बस मन्ने मेरा भाई पहला तो बोला गोली खा जाऊंगा, ये बोला गोली कोनी खाई जी, ये शादी भी कर ली जी, न्यू बोले पहला शादी में बुलाऊंगी, शादी भी कर ली, नहीं भी कोनी बुलांदे जी मन्ने। मेन बात या है अक भाई आप पीहर जाणा चाहो हो। हाँ, मैं भाई पीहर में जाणा चाहो, एक बार न्यू कहा करते ने लिया गाम कोन छूटदा, हैं? हाँ, ये गाम नहीं, बस मेरे घर के बहुत वो आवां जी, बस मेरा घर आज बस आण जाण हो जे जी, मन्ने और कुछ भी नहीं चाहंदा। जुकर कहूंगे बेबे नुए रो कर लूंगी, बस मन्ने और कुछ नहीं चाहंदा। इतने साल आपकी मतलब पहले तो ठीक थी, पर के बात पे बिगड़ी? थोड़ी कुछ भी बात कोनी, बस आप पे बोले, म्हारे धोरै फोन ना करया कर। मैं चल कोई बात नहीं भाई, मैं कहा कोनी करदी, बोला गोली खाई जाऊंगा, मैं नू खाई जाऊंगा, अभी बोले कोनी खाई उसने जी, शादी भी कर ली। बोला मेरी मम्मी भी या बात कही थी, मेरी माँ ने बोले मैं शादी में बुला लूंगी, बोला तेरी बेबे आई कर, बोला बेबे की शादी होगी, बोला मैं शादी में बुला ली, वो शादी भी करवा ली, बोला कोनी बुलाई जी उनने मैं। भाई बजिंदर है, मैं ले या तो बताओ जो कोई बात, थारी कदे कोई आपसरी में बात कोई सी हुई हो जिस तरह कोई तकरार हुई भाई? ना जी, म्हारी कोई बात कोनी हुई जी। म्हारी कोई भी बात कोनी, आण जाण करया, उनने सुथरी ढाल करया था जी, आण, वे भी आए थे, हम भी गए थे जी। फिर मेरा सुसरा का मरने का बाद ही ज्यादा करड़ पकड़ गया मेरा साला जी। वो ज्यादा करड़ पकड़ रहा है जी। वो मानदा कोनी इस बात ने, और कोई खोट भी कोनी जी म्हारा। और जिस टाइम है नी जी, कोर्ट मैरिज करने ते पहले जी, मन्ने फोन पर बात करी थी मेरे सुसरे के गेले। मखा जी, नू नू बात है, मन्ने बता दिया था, अक भाई मेरे, तेरा इतने लड़के हैं और इतनी लड़की है। तो उनने फोन करया नी, तो नीचे ही बैठी थी, नीचे टीवी देखण लाग रही। सारा पता है जी, इसकी मौसी का छोरा ने भी बेरा है। और इसका भाई ने सागी ने बेरा है, बेरा क्या तो कोनी जी, नू कह बोल्या मैं गोली खाई जाऊंगा, ये गोली कोनी खाई उसने, ये ब्याह करवा लिया, तो वो पहले गोली खाने गोली खाने की के बात है, इसी कोई धमकी है, कोई ऐसे कोई अक भाई तामे उड़ाए जो? बड़नी नहीं चाहिए, या बात कहवे है। या बात कहवे है जी, बड़न का इब नू बताओ जी, मैं तो चल, मैं कोनी बड़दा, कोई बात कोनी। इब या इसकी बहन है, इसने ना तो या इसका किमे ठा के ल्याई घर तै, एक तो नू है भाई घर तै लिकड़ी तो कुछ ना कुछ लेके गई हो, कुछ नहीं लेके गई जी, सिर्फ अपने कपड़े पहन के आई थी बस, और कुछ नहीं लेके। थारा तो बस यो मेन मकसद है अक भाई या जो बेबे है या तो अपना भाई गैल बोलचाल भाई रिश्तेदारी रखना चाहो, हाँ। या बात है? हाँ जी, अच्छा। बस यही बात है। तो फिर इब आपकी फोन फान पे बातचीत होवे है? ना जी, तो घणे दिन हो गए जी, फोन फान पे बात कोनी होंदी जी। पहले ही भी मेरा पापा जी आ करदा जी, खुद मन्ने कोनी बेटा आ करदा जी, यो खुद इसने बुला करदा जी, खुद मन्ने कोनी बुला करदा, इसती बुला करदा, भाई आज भी जिंदर फट दे भी जिंदा जी यो। एक एक दिन, दो दो दिन, तीन तीन दिन रह रह के आ करदा जी। मैं इसका पहले जो नया मकान बना रखा, जिद भी गया हूँ, इसा के तो यो हो नहीं सकता, इसके बगैर गाँव वाले ने पता कोन लगे जी। दिन में जाया हूँ मैं, रात ने कोन गया, दिन में भी गया हूँ। घरां चाय पी पी के आया हूँ, ऐसी बात कोनी, इसने चाय भी बनवाई थी। इस ते जो कर, एक तो मेन गाल में घर है इसका, एक बीड़ी गाल में अलग प्लाट ले रखा उसने, ओड़े बना रखा जी। ओड़े भी गया हूँ जी मैं, ओड़े भी बुला रखा था इसने, मैं ओड़े बैठा हूँ, बतलाए हम। फिर इसा नहीं दिमाग में बेरा नहीं किसने भुका रखा जी, किसने नहीं। तो उसने यो काम करा कि भाई आड़े नहीं बड़नी चाहिए, नहीं बड़नी चाहिए। रात ने छोड़ने का कोई मतलब तो कोन था जी, घर तो इसका भी था, यो अगले दिन छोड़ दे। रात ने छोड़ना किस तरह? के बता? रात ने छोड़ दबा दी थी मैं जी, मैं। आप अपना पीहर जा रहे थे? हाँ, रात ने। कितने दिन पुरानी बात है? इबे की होगी बस साल भर, साल भर तो कड़े होया होगा, 6 एक महीने की बात हुई होगी जी। 6 महीने। के कह के छोड़ के गए? कुछ नहीं जी, इस तरह नू बोले, "बेबे आड़े म्हारै बड़नी चाहिए," बोले आप। मैंने बोले, "भाई मखा के बात होगी, मखा मैं किमे को लेंदी?" मखा बस मन्ने बस ताम आण जाण कर लियो भाई, मन्ने कुछ नहीं चाहता, मेरे दो लड़के हो गए भाई, मेरा जिसा भी था, मैं अपना ठीक रह रही हूँ मैं। तो नू बोले, ना तो बोला, चल बैठ ले बोला गाड़ी में। मेरे ती गाड़ी में आके जी छोड़ गए जी। बोला कि ना मेरी सास है जी, इसके भी मार के गए जी। बोला, मेरा भाई बडना मार के गया जी, इस मेरी सास के। मैं बोली, भाई, इसका तो ना मारा। मैं कहा, इसका अगले का मार, इसका के खोट है? मैं कहा, इसकी तो किमे खोट कोनी करे, तो बेचारी जिसी भी नहीं, मेरा भतेरा करे। खोट के का? अपना खोट अगला का, इसका खोट है, बजिंदर का? ना जी, नू बोला, तेरी सास भेजे तने, बोला, तू बार बार तू आवे नहीं, बोला, तेरी सास भेजे, बोला, तने दबाव दे के। बोला, तेरी सास भेजे दबाव दे के, बोला, तने नू कह, बोला, तू जा, तू जा, बोला। ये बात है जी, और कोई बात कोनी जी। तो भाई बजिंदर, फिर मैं ले इब अपनी कितने, मैं ले एक साल हो गई थी छोड़ी गई ने। हाँ, तो एक साल से अपनी कोई बातचीत नहीं हो रही? कुछ नहीं हुई। जी, कोई बात नहीं हुई। इब तो उसने शादी भी करवा ली जी, कोई भी वो कोनी हुई जी। जिस टाइम मेरी माँ का मार के गए थे नी, मेरे घर आके मार के गया मेरा साला। मेरे मौसा का लड़का भी था, उसकी मौसी का छोरा भी था साथ में। वो तो नू कहण लग रहा, भाई तू ना मारे, ना हाथ ठावे। और मेरा साला ने खुद मेरी माँ का मार के ने, मेरी माँ है नी, एक गेट हमारा 4.5 फुट का ऊंचा, ओड़ो को मेरी माँ पर टप्या नहीं गया, ईंट मारी थी उसने ठा के। रात ने 12 बजे मन्ने नी एक नंबर कोनी बेरा था, 102 पर फोन करना था, मेरा वो ध्यान में नहीं रहा। मैं गए जी, हमें मोटरसाइकिल लेकर नानंद लगे, तो हमने मिले कोनी, एक पंडित जी था उन्हें का गांव का, वो बामण था, गाड़ी लेके आ रहे थे, वे जिद मार के गए जी। अगर जे इनका तो मारण का कोई हक कोनी था, मेरा मार दे और मार थे। भाई, आप पे भी क्यों मारा? आपका के खोट था, क्या तो मारेंगे? फिर यही बात होगी जी, एक भाई गलती, मैंने गलती मान रखी, मेरा ससुरा का जिंदे जी गलती या जो इब लग, जो लव मैरिज वाली वा गलती इब लग मानने लग रहे हैं। मैं तो मानने लग रहा हूँ जी। मानने जी, मैं मानू जी, या तो काम करे क्या जी? मैं तो काम हो रहा है तो अरे एक उसमें हो रहा के बेरा कड़े कड़े की है, कह दो बस है जी। अरे तो म्हारी ना तो म्हारी एक बरादरी री जी, अच्छा म्हारा गोत मिलदा नी जी, कुछ मिलदा नी, फिर भी कोनी म्हारे। अरे वो नू कहीं बोला, म्हाने बेरा कोन था यार, शादी इसने भाज के कर ली। उन्हें फट दे पेटवाड़ गांव में किस तरह आ गए उदन। रात ने जी मैं चंडीगढ़, गढ़ लगी कोन पहुंची थी, उदन फट दे रात ने आ गए जी। मेरी सासू और मेरा ससुरा जगा दी जी, बोला तेरा लड़का, बोला मेरी लड़की ने लेकर बिक गया जी। इसा काम करे क्या जी मेरे गल? आपकी बजिंदर भाई के जान पहचान थी, कैसे, क्या कुछ बातचीत थी? बस फोन ना में हुई थी जी बात जी हमारी। फोन ना में तो ऐसे कैसे न्यू कभी तो मिले होगे? रॉन्ग नंबर मिला था ऐसे ही। अच्छा। रॉन्ग नंबर मिलना, रॉन्ग नंबर के बाद में जी 3 साल बात हुई जी मेरी लगातार। ऐसी कोई बात कोनी, मैं दिहाड़ी ये करया करता, 3 साल बात करी मैंने, 3 साल के बाद में जिद ये ऑप्शन उठाया था, सर जी हमने शादी करना है। आपके परिवार वाले सारे सहमत थे? हाँ, मेरे परिवार के सहमत थे। मेरे परिवार वाले तो मैंने नू बता रखा था, बताया तो मेरे ससुरे धोरे फोन करया मैंने, दिन में 3 बजे की बात थी, मैंने पहले फोन करया, कोर्ट मैरिज से पहले की बात बता रहा हूँ, मैंने फोन करया, माँ जी नू नू बात है, अरे आपके इतने तो लड़के हैं, दो लड़की है, दो लड़के हैं, उनका यो यो नाम है, बताया मैंने। फिर मेरा ससुरा नीचे जाके देखा तो टीवी चलने लग रहा, मैं खातिर घर अंदर नीचे कमरे में टीवी चल रहा है, तो टीवी भी देखे चला रखा था, इसने चला रखा था, देखा उसने बेरा पड़ गया। तो इस एक बात बताओ जी, मैंने इतना एड्रेस बता दिया तो उन्हें पता कोन था? सारा पता था जी, उसकी मौसी का लड़का ने भी बेरा था जी। तो आप यह बात कह सका, आपकी लव मैरिज होने तो पहला इनके परिवार को भी और आपके परिवार को सबको पता था? हाँ, पता था। हाँ, पता था। तो फिर भाई साहब, फिर बजिंदर, आपने फिर भाजने की क्यों कोशिश करी? आप वैसे कर लेते अरेंज मैरिज। मैं तो कह रहा था जी। फिर वही बात होगी जी, ये नू सोचे भाई कदे घर के ना माने, या नाटे थे ना, नू बोले भाई घर के कोनी मानेंगे, इस करके ने ये वो करया था जी हमने, इस करके ने लव मैरिज करनी पड़ी थी, यह बात थी जी। आपने वैसे अंदाजा लगा लिया था, आपने कोई बातचीत नहीं की क्या? ना, बातचीत नहीं। बातचीत कोनी करी जी, ऊँ कह दिया भाई मैं कोनी करा, मेरे घर के मन्ने इतना बेरा है, मैं कोनी करा, मेरे घर के नू, और आपे चल भाज के शादी करांगे, जद हुई थी जी, हमने जद शादी करी थी। तो भाई साहब, फिर एक बात और है, मैं ले बजिंदर, मैं आपने बताऊं, चलो यार, नको अब जो गाम है, गाम में हुआ करते हैं, जरा जन्मभूमि, वा जन्मभूमि छिट्या नहीं करती। जितने भाई देखे उन्हें भी बेरा है, बस जन्मभूमि, जड़ा अपना जन्म होवा, अपनी वाए जो हुआ करते हैं, जन्मभूमि, मरण भूमि बराबर होवा। पर जो अपना बेटी होवे देहात में, हुआ करते हैं, जन्म तो लिया करे पीर में, और ससुराल में होया करे उसकी मैं ले गति मरण भूमि, और उसे ना पे मानना। तो ये फिलहाल तो मैं ले या कहा करा, तो फिर भी मैं ले थोड़ा बहुत अपने परिवार की भाई सहमति लेनी थी, और सहमति तक करो और तो मन करा आज या आपने समस्या नहीं आवर है। तो ये थोड़ा बहुत तो आपने भी इस चीज़ का ध्यान रखना था, इस चीज़ का आपने भी तो फिलहाल थोड़ा बहुत पछतावा है। पछतावा तो है जी। के करा जी, पछतावा तो। मन्ने तो जी मेरा ससुरा जिंदे जी भी मन्ने नु कह दिया जी, मेरी तो गलती होगी, मैं गया हूँ जी, मैं अकेला भी जा रहा हूँ जी उड़े। गया शाम ने, मैं नु बोलिया जी, मेरी तो जी आप बड़े हो, मेरी गलती होगी जी, मेरे पर इस गलती ने आप माफ़ करो तो कर दो, जिंदे जी की बात है। नु बोलिया बेटा, या बात तो तेरी मान गई, मेरे ते तो कह रहा कि मेरे ससुरा तो है नहीं, सौ का सौ आदमी था जी, मैं उनके तो कहने लग रहा हूँ जी, वो बढ़िया, बहुत बढ़िया आदमी था, इतना समझाया था मैंने पहले ही, मेरे ते यही बात समझा बोलिया, या गलती कर दी आपने, एक जिक्रा कोन करया। अब भाई थोड़ा अब या भी जिक्रा कर देंदे, नहीं तो शादी करवा दें। ये भी यही गलती रह गई जी, मगा मैंने यो जिक्रा कोन करया जी। इस बात में वो करना पड़ गया, या गलती कर दी हमने, भाग के शादी कर ली चंडीगढ़ जी। आज आप कैमरा के स्यामी आए हो, कैमरा के स्यामी आणा पहले मुद्दा हो जाए, वो आखिरी स्तंभ होवै है भाई, सोशल मीडिया पर आणा आखिरी स्तंभ होवै है। आणे के बाद बस मामला बिगड़ भी सकै है और मामला सुधर भी सकै है, समझ दो आप। जै इस वीडियो तै आई बाप ने कोई तन्नै कोई नुकसान हो गया तो फिर भाई इसका जिम्मेवार कौन बनेगा? जिम्मेवार तो जी मैं खुद जिम्मेवार होऊंगा जी, और कौन होगा जी, और तो कोई नहीं जी। तो फिर ये भी तो आखिरी संतप है अभी फिलहाल। आप एक बात और बताऊं मैं, ये मैं आपने मैं कहना चाहूँ, आपकी मैले जो ससुराल वाले हैं, जो आप तो बातचीत मैले बंद करना चाहो, रखना ही नहीं चाहते, तो आप भी इसको थोड़ा बहुत समझा के आप चीज बंद कर दो। मैं तो बंद कर दूंगा जी, एक बस यही बात है जी। चाहे तो उनने कन्यादान ना लेना था, कन्यादान तो ले लिया जी। ये एक बात बता, चाहे तो उनने कुछ भी नहीं लेना रखा था, या तो मन्नै प्रूफ दिखाओ भाई, हमने कुछ नहीं लिया। और मैं जी खुद हांसी कोर्ट में गए थे जी, ओड़े मेरे साइन होए थे, इसके भी साइन होए थे, और मेरी सासू भी थी, मेरा सुसरा भी था। ओड़े कन्यादान के फार्म भर के ओड़े साइन करवा के वो कन्यादान ले लिया जी इनने। चाहे तो जद न्यू करना था, हमने तो कुछ कोनी लेना इसका। तो मतलब कहने का मतलब है, सौ बातां की एक बात, चाहे तो रिश्तेदारी करनी नहीं थी, और करना तो इब दी निभाओ, निभाओ। हाँ, या बात है जी। तो फिर अबे तो भी न्यू बता, फिलहाल मैले तन्नै परिवार गेल रहना ही रहना है। हाँ जी, मेरे गैल ऐसा काम हो रहा जी, मैं पागल होण नू हो रही हूँ। मैं तो मेरे दो दो आंगल के बालक जी, मेरे कौन सी बीत गई, मेरे दो दो आंगल के बालक जी, मेरे कित जाओगे? हैं? मेरे गैल तो डॉक्टरां ने इसा काम कर रख्या, जब ले जितनी भी टेंशन लेओगी या 2-3 साल मसां पकड़ेगी, डॉक्टरां ने इसा काम कर रख्या जी, मैं इसा लग जा ली जी। ये जो आपने जो मानसिक दौरे आवे, ये परिवार की याद में आवे? और जी मेरे सारे डॉक्टर मैंने खूब वो करवा ली जी, भी घर के क्यों सुमावे बिला इसने, टेंशन घणी करे है। मिर्चपुर गांव है आपका, जींद के अंदर? हाँ, मिर्चपुर गांव है। मिर्चपुर, बस जो हरियाणा के अंदर जो मिर्चपुर गांव के जितने भी आदमी देखे हैं भाई, इस बेबे ने न्याय दिवाओ भाई, इस वीडियो ने भाई उनके घरां पहुंचाओ भाई। भाई रिश्तेदारी कर ली थी, इन पर गलती होगी थी, गलती मानण लाग रहे हैं। और भाई गलती मान भी ली, ये फिलहाल रिश्तेदारी भी कर ली थी इनने, कुछ साल रिश्तेदारी रखी भाई। इन मत के भाई जो अपना पारिवारिक जो मतभेद है, उस मतभेद ने भाई बैठ के बतलाओ और भाई उतनी दूर करने की कोशिश करो। या छोरी बैठी है भाई अपना परिवार खातर भाई पागल होने खातर हो रही है, बिल्कुल पागल हुआ कर लिया भाई, बहन भाई का प्यार, बहन भाई, भाई रक्षाबंधन भी आवे, सारी चीज आवे भाई। इन बहन भाइयां का जो मतभेद है नी भाई, जितने भी हो सके भाई, मैं यह कहूँ इतनी दूर कराओ भाई। और ये दो परिवार जो बिछड़ रहे हैं, इन परिवारां ने मिलाण की कोशिश करो। तो भी बेबे जो थारा मिर्चपुर गांव के जो देखे उनने के बात कहोगी? मैं तो यही कहूँ भाई, काके ताऊ हो, मेरे भाई भाई हो, मैं तो बस नुए कहूँ, बस मेरा आण जाण करवा दो, मैं तो और कुछ भी नहीं चाहती जी, मैं कुछ भी, मैं तो मेरे दो दो आंगल के बालक है, मेरे तो जमा पागल होगी, जब मैं मर गई तो मेरे दो दो आंगल के बालक किस तरियां रहोगे? मैं तो और कुछ नहीं चाहती, मेरे काके ताऊ हो, जो भी है, मेरे भाई है, बहुत बड़ी हमारी हो, मैं तो बस उन्हें यही बात कहूँ, बस मेरा आण जाण करवा दे, मन्ने कुछ नहीं चाहता, मैं पागल होगी जमा। डॉक्टरां ने या बात करके भाई 2 साल मसां पकड़ेगी, मेरे चाहे 2 साल रहूँ, मैं चाहे 4 साल, बस मेरा आण जाण करवा दे, मन्ने कुछ नहीं चाहता। मेरे माँ बाप, मेरे सब कुछ याद आ, मेरे जमा पागल होगी मैं। भाई आंसू पड़न लाग रही है, कोई पीसे के आंसू कोनी भाई, पटड़ पटड़ सिर्फ भाई का प्यार खातर पड़ा भाई, रिश्तेदारी खातर पड़ा भाई। यो दो परिवार इतनी दूर तक चाल गया भाई, कोई उम्मीद में आया है, इस परिवार ने तम मिलाण की कोशिश करो भाई। और वीडियो ने जितनी हो सके शेयर कर दियो भाई, वीडियो पहुंचानी है तो हमने मिर्चपुर ही सार पहुंचानी है। इन परिवार तक भाई मिलवाना है, और इनकी कोई गलती मतभेद है, जो काके, ताऊ, दादे, जितने भी मतलब जो इसके परिवार के हैं भाई, जो भी जितने अपने चैनल पर व्यूअर हैं भाई, इनका कुछ न कुछ समझौता कराओ भाई, या कहो हाँ इस परिवार ने मिलाओ भाई। भाई जितना हो सके वीडियो ने शेयर कर दियो भाई। जय हिंद, जय हरियाणा।